અભય થઈને નિષ્પક્ષતાથી નિરપેક્ષ રીતે વાસ્તવિકતા નો રૂપી સચોટ માહિતી લાવતો સત્યની સાથે અભય ટાઈમ ગુજરાતના ગામડાઓમાંથી ગામડાઓ માંથી પકડાતા દીપડા ને છોડાતા હોવાના આક્ષેપો વચ્ચે ગુજરાતના પર્યાવરણ મંત્રીએ આ ગુજરાતના ના વન વિભાગ બદનામ કરવાનો પ્રયાસ હોવાનું કહ્યું હતું ગુજરાત નદી આવેલા મહારાષ્ટ્રના ગ્રામ્ય વિસ્તારોમાં રહેતા લોકોએ ગુજરાતના વન વિભાગ પર ગંભીર આક્ષેપ કર્યા છે ગુજરાતમાંથી ઝડપાયેલા દીપડાઓને વન વિભાગ મહારાષ્ટ્રના ગામડામાં છોડી છોડી મૂકતા હોવાનો હોવાનો આક્ષેપ કરાયો છે બોટમાં દીપડાને નદી પાર કરાવી એક વિડીયો પણ સોશિયલ મીડિયામાં વાયરલ થયો છે ગુજરાતના વન વિભાગ પર સવાલ ઉઠતા વન અને પર્યાવરણ રાજ્યમંત્રી મુકેશ પટેલે કહ્યું હતું કે ગુજરાતના વન વિભાગને બદનામ કરવાનો પ્રયાસ થઈ રહ્યો છે જે વિડીયો છે એ ફેક ગણાવ્યો હતો सामने आया है उसको किस तरह आप जो मैंने भी वीडियो देखा है जो हमारे फॉरेस्ट डिपार्टमेंट के ऊपर हमारे फॉरेस्ट विभाग के जितने भी लेपर है उसका एक्सीव हम लोग करते हैं उसको हम लोग वापस जंगल में ही उसको छोड़ देते हैं उसके साथ साथ हम लोग चिप भी लगाते हैं कि वो लेपर्ड कहाँ जाते हैं कौन सा कौन सी एक्टिविटी कर रहे हम लोग को तो सब पता चलता है सर बोट और बोट का वीडियो भी दिया है तो क्या कहोगे ये इसे बोट में भी आप देखते हैं तो वो भी हमको पूरा फैक वीडियो दिखता है वो हमारे डिपार्टमेंट को बदनाम करने का कोई तो किसी ने कुछ ये आयोजन किया ऐसा लगता तो है तो महाराष्ट्र के अंदर बार का वीडियो लोग आरोप लगा रहे हैं कि गुजरात से यहाँ पे छोड़े जाते हैं नंदूबा में देखा हमारे पास एक उकाई डैम है कहाँ नदी वहां से जाती है तो पता चलता है अब जो जो ये हमारा डैम है उसका पानी कहाँ तक जाता है आपको पता चलता है सत्रह रोजी मानी महाराष्ट्र राज्य हद्दी मधे गुजरात वन विभाग कर्मचारी अधिकारी बिफ्टिया बार मधे नर्मदा विकास विभाग मध्य पेंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हातीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आल्या असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला त्यामुळे ते परत फिरले परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे तिथं लोकवस्ती असताना असं सिंहस्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्याचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे